संगवारी हो, छत्तीसगढ़ के बलरामपुर जिला ले नकली शराब बनाए के अउ अवैध कारोबार करे के बड़े खुलासा होए हावे। आबकारी विभाग अउ पुलिस के संयुक्त कार्रवाई म भारी मात्रा म नकली शराब अउ एकर बनाए के सामग्री बरामद करे गए हे। ए दौरान एक आरोपी रामानुजगंज निवासी रवि गुप्ता ला कार समेत पकड़े भी गए हे, जेकर से पूछताछ अभी चलत हावे। बताया जात हे कि आरोपी नकली शराब बना के छत्तीसगढ़ अउ झारखंड म सप्लाई करत रहिस हे। ये पूरा मामला रामानुजगंज थाना क्षेत्र के कंचन नगर के आय। जानकारी के अनुसार पुलिस ला सूचना मिले रहिस कि रामानुजगंज थाना क्षेत्र के कंचन नगर म नकली शराब बनाए के अवैध कारोबार चलत हावे। सूचना के आधार म पुलिस अउ आबकारी विभाग ह संयुक्त रूप ले कार्रवाई करत हुए मौके म दबिश दिस। छापेमारी के दौरान टीम ला भारी मात्रा म नकली शराब बनाए के सामग्री, जैसे स्पिरिट, दारू के शीशी, अलग-अलग ब्रांड के रैपर, बारकोड अउ हॉलमार्क स्टिकर आदि बरामद करे गए। त संगवारी हो, दारू नकली रहे चाहे असली रहे, यह किडनी ला जरूर तुमन के खराब करही, त एकर से बच के रहो अउ नकली शराब से तौबा करो।